अबे द मुखिया जी के तब नु आज कुछ होता है। ढेर तार लोग के मन बढ़ल बा। आवे का दो हम भी टोल बनी देखो तनी आवे दे ना नी के दोनों बेकत बाहुबली भइल बड़ा छ। आवे दे आज मुखिया जी के आज नी के मन बढ़ल बा। लइकवा के नु सिखा के भेजत आवे दे मुखिया जी के। सारा ना भैया भौजी के रिश्ता हम भुला गनी नु यही जाए तो कही है। आवे दे आज जल्दी करबो लोग कि जाई सामने के कब से मतलब बुला के बैठा के रखले वाला लोग यहाँ 2 घंटा से बुला के बैठले वाला मुखिया जी के पते नहीं के। फोन कर लो जल्दी मुखिया जी के। हां तब फोन करते बनी हम रोकी ना बैठी लोग 2 मिनट अब उतार तनी लोग काहे मतलब कब से बैठा के रखले वाला लोग। रे नान की चाय लिया। हेलो मुखिया जी अरे आई लोग जा इंतजार करत तन जल्दी आई। झोलपट्टी तनी पंचायतिया देख ले आवल जाओ पूरा ओने मार पीट कोले बांस दोनों भईवा अपने में चले के हैं। हां चलो प्रणाम प्रणाम हाय धरी है के महाराज बैठी लो बड़ी मार ले बा हैया आसन बा अजी कहीं लोग का समस्या बाटे जानता नहीं मुखिया जी उनकर मेहारू मार के हमारे हाथ तोड़ दिल बारी। जितने भैया के इज्जत देतनी हम उतने हमारे साथ बेइज्जत हो गल बा। हम का कहीं रुआ से मुखिया जी एकरे सुने हई का हो कि मेहरारू झावा ईटा से मरले बिया ई दर्द ना हो आय एकरे का हल्का सुनतनी अभी हम और बताव तनी नु रहुआ पहले पूछ ली पहले एक आदमी केहू बोली पूछ ली ऊ बोली कि हम बोले। अच्छा कहीं रौरे कहीं अपन सुनाई अपन दुखड़ा रौरे। मुखिया जी रउआ जौन बात कहे हम माने खातिर तैयार बानी लेकिन एक बार एकरो से पूछ ली मानी कि ना मानी आ ना मानी तो लाठी डंटा हमनी के छोड़ दे हमनी के फरिया लेम सन ई वही पर तुलल बा ई एकर मेहरारू बस हगान होगो तरन सो घर में कि बाप रे बाप रहल जियल मुश्किल हो गइल बा हमरा। बाप रे बाप हगला खातिर मार होता हमरा घर में और कुछ खातिर मार नहीं के मुखिया जी जानतनी बाल बच्चा के अपना डांटी ना मेहरारू के। अब यही पर रउरा देखी अब समझाई एकरा के अभी और पूछी हम कहतनी रउरा के जाति जाति कहे के बा अभी तार कहबे करे खाली हमरे लइकवा के घर बा उहे खाली होगता तारौरी हैं आ तार में हरुआ जो बाबा साँझ के तो घर में सार कल कइले रहता सन 1 मिनट चैन से घर में नहीं के रह देत मौगिंग कर अपन तो कह देलक अभी एकरा लइका एकरा मेहरारू इतना बिगड़ल गांव में कौनो नहीं थे एकर लइका बा एकर मेहरारू इतना उ दंड बिया जब खाए बैठे नु तो कही के अपना लइकवा के सिखा दी जो बड़का बाबू खाता थरियो तो रहगा अब बताई खाता नहीं वही जा छिटका उटका तो जरूरी पड़ल हुई। अब रउए बताई कि मार पेट में साल है कि ना उ सिखावे ले लइका के बुद्धि तनी से छिपा तो चिड़के देली तो ता छिपा में पड़ गए ना अभी नु हमरा लगे हैंग बैठल बनी। अरे झगड़ा जब होला तो रउआ आके एक बार देखे वो हम पैंट ना पहनले रहन तो यार कुछ धली एकर मेहरारू में के बिया एकर तो बातें हटाई। अब रउआ से हम का कही मेहरारू इतना बिगड़ल बिया कि हमरा चूतर पर एक दिन दांते काट लेले रहे। अब रउआ से का कही अभी और खेला बेला बा एकरा मेहरारू के ओ तार हिंग कुछ धली हैं ओका भाई भसुर के लाज ना लगेला तार कुछ धलेतिया उ कह और झूठ कुछ बा 5-7 गो तो कह दे मुखिया जी से। अब मुखिया जी पम तो सब छोड़ देल बनी झूठ के बात कइले बाड़ अभी और पोलवा खोल दे मुखिया जी से का सोचता रे अभी। अरे एकर मेहरारू इतना उधार करी या गाड़ी करी तो साया पर हो जाई या दुआर पर लागी नाचे पूरा भीड़ लागो रही। अब रउआ से का कही ई खोलवा पे लागल बा अभी मुआ दे मार के जान जो। हां अभी जागना मुखिया जी हम बैठल बनी कि ना करो लोग तू थाना पुलिस सब होई रोक ना होई खाली तो के पीछे हटल बा होई थाना पुलिस वो तूरे होई तू रे मावना चुप रह तू लोग गांव तो लोग तो दो भसल होला हो चुप रह इनकर मुंह देख के उनका से बोलबा उनका मुंह देख के उनका और से बोलबा जेने मुर्गा के गोल मिलियो नहीं भीड़ जइबो। हमरा एथी के तरह लोग के लाज शरम बाकी ना हम का करे आइल बनी जबा बोलो बैठो चुपचाप पे जबा तू लबर झूठे के कोइले पड़ल ए तू एथी रह ठीक बा अपने जब फैसला करे के लो तो हमरा के काहे ले बोली लोग हैं लाज शरम बाकी ना एगो नेटुआ लेखा नाचो तरह लोग एहू जा घरे तो नाचते बड़ लोग पंचायतियों में नाचो तरह लोग जा सही जोन बात बतावलो ठीक बा अभिला चावा ना आइल कबे कहला लो ओ कैसे मुखिया जी बैठल बानी चा के लाच माल बानी मुखिया जी यही इज्जत लेबे हैं को कि हम हमरा पिए के मन बा वो का
तनी मुखिया जी रौरे के बात रही, लेकिन सुन लियो भैया कहतन कि भैया हई हम हई आ एक खिली खैनी मांग दिला नु त हाथ ना उठल, हाथ कप कपालन खैनी देवे में भैया हमें का मिंगा कौना मुंह से भैया कही। जानता नहीं मुखिया जी अभी खैनी के बात कहलक हनु ई खैनी के बात कहलक ह इ नाहियो चोरैले तो हम 50 गो चिनौटी चोरा लेले होई। अभी हिसाब से एकरा के दियाओ खैनी रउवे बताई। आ एकर मेहरारू आई रात के बीड़ी हमर 2-4 गो बीड़ी धइले रखे उ मौगी एकर बीड़ी लेके चल जाले, उहो बीड़ी पी जाले। अब बताई ना गोड़ हाथ तुरेला काम करेलन स दुनो बेकत। आ एकर बाल बच्चा बारन स उहे बारन सन बुझाला कि गोबर के ढेरी में से आइल बारन सन। माने इहे अब हमरा रह गल बा ना कि खैनी आ बीड़ी के पंचायती करल फ्री। आय जब ओतने थी बा दुनू भाई के त मांग लेलक हमरा पिए से खैनी उहे दे दी। ना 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 हमरा एक खिली बा वो एक बार खइला ही बनी, अभी एक बार और बाकी बा सब उहे बड़ा सरकारी। छोरी मुखिया जी है सब खैनी चिनौटी उनौटी के बात। अब जौन बा अब घर में बखरा लागी बीचा बीचा 2.5 इंची के दीवार हमारे घेराई। अभी अब हम भैया के चिन्हते नहीं कि के हो हमार भैया, एक भाई बानी। मुखिया जी ये अभी सारा पंच में कह दिलक कि हम एके गो भाई बानी। अब माइयो घड़ी दोनों गोरा के लेके आ दूसरा के गोरी से चाउर बीन बीन के खियावे और देखी केगो को होता कि हम एके गो भाई बानी। सर मुँहावे वाला काम करता माइयो के नहीं के छोड़त। ए भाई वो काम करो ना, हमनी के झाल उल दे दे लोग ना, हमनी के यहाँ झाल बजावे वाला सन, बैठ के झाले बजाम सन। ना ना अरे रोको लोग ना खिसिया तरह लोग कहे झाल का मुखिया जी आइले बानी अब होइए जाई रोका बाग मरे 2 घंटा से बैठा है, कभी चिनौटी पर तो कभी हागला खाती तो कभी पादला खाती। ये पंचायत करो ना ना तई कहलक हनु मुखिया जी कि 2.5 इंची के देवाल जोड़ाई ई जानतन काहे कहलक ह एकर मेहरारू ही घोपरास ई त बाप रे बा खुला में लात चलावेले कि मुंह आदी 2.5 इंची ना जोड़ाई 5 इंची जोड़ाई। हां 5 इंची जोड़ाई पैसा तो चोरी करके तोहनी के लियल बा स दुनो बेकत। आ 5 इंची कहता हमरा लगे पैसा कम बा 2.5 इंची के उठी पूरा लिंटर तक ले उठी। हाँ अब तो बड़का कमाए लगल तो गोर होइए गल, सास ससुर के साथ दे तरह कमा कमा आ हम सा छेड़त नु रह हॉस्पिटल में तो सब हम कहनी धैनी ससुराल वाला हो गल बान से आज ससुराल खैनी तू कहत पूछले रहनी गारता हाथ सर होगल ना दे में खैनी लेबो खैनी दुनो बेकत लोग ताहा लोग ढेर मन बढ़िए गल ते मुखिया जी रउरा छोड़ ना दी हमें कर उपाय कह देतानी गोरे नु टूटल बा कान नाक सब काट लेम सर ताहा के काट देम 2.5 इंची के मुखिया जी देवाल घेरवाई आ ना तो हम जाते नहीं पंचायत में, हम पंचायत के नाम काट दे सूट ना रात के ऐठ देम सर ताहा आओ ना आओ फड़िया ले आओ ना छोटे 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 हाथ में मार दे। अरे छोटे छोटे मार दे ना तो मार दे। छोटे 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 हाथ में छोटे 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 हाथ में मार दे। अरे छोटे छोटे मार दे ना तो मार दे। छोटे छोटे मार दे मार दे छोटे हाथ में छोटे हाथ में छोटे भाई होई रात के सुबह साले काट देम कोई जुर्माना कोई बर्बाद कदम सो अभी नहीं खस चिन्हात खाली तू छोड़ा देला हो ना ताज ओकरा के हई ओकर मेहर फोड़ले बिया सब खीस हमरा खोलता। शांत हो जो शांत हो मुखिया जाइए जी बा ना, मुखिया जी फैसला करियन। लो मुखिया जी कहाँ गइल? no, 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 no. सरवा गजब लड़ो तू हमसे कुकुर खानी थी। ओ चलो बुझाता ठंडाइल बा, चल चल चल। ए रहा लोग मत लड़ा लोग, अपना तरफ से हम 5 इंची के देवाल उठवा देता नहीं। चलो चल। हाँ तो मुखिया जी जब रौरा 5 इंची के उठवाते बानी तो 10 इंची के उठवा दे, हम अपन पोल पर रास्ता करवा लेम। क्या जी जब 10 इंची के उठाते हैं तो दोनों बगल पिलरवा दिवा देम। ए हम तो यही ताहा लोग के कहनी है मन रखे खातिर कि 5 इंची के देवा देते हैं। तू लोग लगल लोग एथी करे छोड़ा लोग यही चला लोग जेंगा लड़ तारा लोग वहीं लड़ लो का दिक्कत बा? खूब बढ़िया तो लागत कितना बढ़िया लोग की इज्जत पसराइल बा दुआर पर। चलो बढ़िया के बात बा छोड़ा। मुखिया जी रउआ अपन काम करी, एकनी के ना सुधरियन सही लड़ते रहियन सन। रउआ फैसला सुनाई जन फैसला होई तनी के मानन सन। ए जी सब बात हमरा सुनेला के बाद हम ई सोचले बनी कि रौरे साइड हट जाई जन्नी। ई तो लंगटा बा
एक मेहरारू लंगटा बिया सब लंगटे बड़ा सन रौरा हट जाएम रौरा लाग देखे से प्रतिष्ठित आदमी लौकतानी हट जाएम तो रौरा खातिर ठीक रही जन्नी लार के मुखिया पंचायत कराइल बड़ो हमरा के कहत रह प्रतिष्ठित ओका से बड़का लांगटा हम होई हम लार के मुखिया भाग मुखिया भइल रे जब कि ना जैसे जब तब हमरे के गिरावे के फेर में लगल बा छ अभी तो नइखो जीत तल तोरी दशा बा भाग यहाँ से सार मुखिया भइल बा हम जातानी हमनी के फरियाल हम से रह दे